देर लेआंदी बंदरी ते जेठ लेआंदी कंजरी, माहियै लेआंदी सोह्नी जेही नार, कु'न्नै जाना शिमले, शिमले दे शैह्र। दोस्तो, एह् जेह्ड़ा गीत सुना करदे हे, शिमले दी सैर करियै ते माहिया आया, पर लेआया सोह्नी जेही नार। पर इक सोह्नी जेही नार साढ़े कोल बी बैठी दी, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। उं'दे माहिये ने कुत्थों तुप्पी लेआंदी एह्की नार? केह् नांऽ जी थुआढ़ा? हां जी, मेरा नांऽ सोनिया पड़वाल। सोनिया जी? हां जी। सोह्नी नार तुप्पी आंदी दी माहिये ने, ते नांऽ बी सोनिया गै रक्खेआ। हां जी। इत्थै निं रक्खेआ जां पिच्छों रक्खे दा? नेईं, इत्थै सोनी रक्खे दा। उत्थै सोनिया, इत्थै सोनी। इत्थै सोनी रक्खेआ। हां जी। माहिये दी पसंद ही जां घर आह्लें दी पसंद ही? एह् माहिये दी पसंद ही, जेह्ड़े दिक्खन गे उं'दी पसंद। जेह्ड़े दिक्खन गे, हां, उं'दी गै पसंद। इक गल्ल खास करियै, हां जी। अज्ज जेह्ड़ी पीढ़ी ऐ, हां जी। पैह्ले ते होंदे हे भई पंत परोह्त दिक्खन जंदे हे, टिबड़े मलाने ते टिबड़े दे बिच गै गुण पता लग्गी जंदे हे, हां। भई साढ़े घर जेह्ड़ी नूंह् औंदी, ओह् किन्ने गुणें दी संपूर्ण होंदी। अज्जकल टिबड़े बक्खी रौंह्दे न, आखदे भई लाड़ी मर्हाजै दे गै आपूं बिच कुड़ी मुड़े दा दिल मिली जान ते सब किश मिली जंदा। क्या टिबड़े दी गल्लां स्हेई ही जां अज्जकल दिल मिलने दी गल्लां स्हेई? टिबड़े दी गल्ल बिल्कुल स्हेई। ते जेह्ड़े दिल मिलदे, ओह् आखदे साढ़े दिलें दियां गल्लां स्हेई। नेईं, ओह् बी गल्ल ठीक ऐ, लेकिन टिबड़े मलाने चाहिदे। पैह्लें में बोलनी कि टिबड़े मलाने चाहिदे, फिर दिक्खना चाहिदा। जी। जे टिबड़े मिली जान ते फिर इक दूए गी दिक्खो, जे नेईं मिलदे, कैसी बगानी कुड़ी गी दिक्खना, ठीक ऐ नी? जी। इक गल्ल होर खास करियै साढ़े ग्राएं दे बिच बड़ी मशहूर होंदी ऐ। हां जी। बाकी ते सब ठीक ऐ, जिसलै मियां होर शामीं फक्की लाइयै घर औन, ते फिर जनानियां केह् करदियां? ओह्, पता केह् गल्ल? ओह् फक्की लाने केह्, साढ़े आह्ले तां लांदे निं। साढ़े आह्ले शामीं रात 8:30 बजे पुजदे ओह्। उ'नें आइयै बस ना ओह् करनी, रुट्टी, रुट्टी खानी, सेई जाना। ओह् उं'दे ताईं मुश्कल होंदी जेह्ड़े पीयै आंदे। जी। ओह् फिर धांदल पांदे आइयै। धांदल पानी कन्नै म्हल्ले आह्ले बी डिस्टर्ब करना, कन्नै बाकियें बी। इ'यां धूं देना होई गेआ। उ'आं जनानियें धूं देना। जनानियें दुख हां, होंदा। जनानी दुख। ओह्दी जनानी ते मती दुख ऐ जेह्दा घरै आह्ला पीयै आई जंदा। पर इक गल्ल सरकार आखदी ऐ भई इक स्कीम चलानी ऐ, जेह्ड़ा बंदा पीयै औंदा, ओह्दे पर सब्सिडी देनी, पर सब्सिडी दा पैसा जेह्ड़ा ऐ, ओह् जनानी दे अकाउंट च औना। फिर ओह् जनानी ठीक ऐ, ओह् जनानी गी ठीक। फिर एह्दा मतलब जनानी आखग घर आह्ले गी, "भई जाओ जी, बाहर।" नेईं, ओह् निं ना, पीने आह्ला कम्म निं करना। नेईं, केईं लोक पींदे, अपने घर फैमिली च बेहियै पींदे ऐ, ऐसी गल्ल निं ऐ कि नेईं पींदे, पींदे, उं'दा बी कोई टाइम टेबल होंदा पीने दा बी। केइयें गी जेह्ड़े शोर शराबा पान, केईं बड़े अच्छे होंदे, उं'दे पता बी निं लगदा कि उ'नें पीती ऐ जां नेईं पीती दी ऐ। नेईं, जे सब्सिडी चली पवै तां जनानी आपूं पैग पाइयै देग। नेईं ते जे जनानियां पी लैन तां फिर? ते ओह् सब्सिडी जनानी गै। है ना, जनानी थोह्ड़ी। दोस्तो, गल्ल सच्ची ऐ कि अगर शराबा दे उप्पर सब्सिडी होऐ ते ओह् जेह्ड़ा सब्सिडी दा पैसा जनानी दे खाते च जा, ते जेह्ड़े घरै दे बिच जनानी बंदे दी लड़ाई लगदी ऐ, अगर इक पींदा ते दूआ टोकदा ऐ, ते दूई बारी मेरे ख्याल जनानी सुक्खन करदी ऐ भई मते पैग ला, क्योंकि सब्सिडी दे पैसे साढ़े घर औन।